हरे राम, हरे राम, हरे कृष्ण, हरे कृष्ण, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, राम राम, हरे हरे। सुभान अल्लाह, अल्लाहु अकबर, अल्हम्दुलिल्लाह, सुभान अल्लाह, अल्लाह हरे, हरे राम, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। माँ मियाँ, कुछ आमदनी भी हो जाती है, नहीं? अरे आमदनी क्यों ना होती मुल्ला जी, आमदनी हो जब ही तो इस काम को कर रहे हैं हम। 5000 रुपए तो लेऊंगा यात्री के, हैं? 11,000 रुपए लूं गृह प्रवेश के। हैं? मैं तेरी ढाल ना, जैसे तेरी बेगम की रोज की मेरे धोरै आवाज आवे, कुछ कमा ले, कुछ कमा ले, कुछ कमा ले, भारी कमाई की बोल। माँ मियाँ, एक बात सुन लो मिश्रा जी, मिश्री आपकी भी बीबी नहीं खाती है, लेकिन कुछ औरतों की आदत होती है, वो चाहे जितना खा लेती है, मगर महल्ले को फिर भी जताती है कि नहीं मिला, नहीं मिला, नहीं मिला। हाँ, तो काम तो करना चाहिए, वे अपनी जगह करो, हम अपनी जगह, हट रास्ता छोड़। नहीं मियाँ, रास्ता तो आपको छोड़ना पड़ेगा। अरे रास्ता छोड़। नहीं मियाँ, रास्ता तो आपको छोड़ना पड़ेगा। भाई मियाँ, मुझे बहुत जरूरी काम पे जाना है। नहीं, नहीं, नहीं मियाँ, रास्ता आपको छोड़ना पड़ेगा। अरे छोड़ दे अभी। अम्मा, कैसा कर रही है वो? अभी छोड़ देगा अम्मा तू। कैसा कर रही है? अरे, अम्मा, मियाँ, रास्ता तो आपको छोड़ना पड़ेगा। छोड़ ना तू। नहीं जी। अरे तेरी ऐसी, कैसे ना मानना तू। अरे, मैं क्या हटूं? यूं के मैं छोटू? अरे राम! अल्लाहु अकबर! जय श्री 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 राम! जय श्री राम! जय श्री राम! यूं के मैं हटूं? जय श्री राम! अल्लाहु अकबर! जय श्री राम! अल्लाहु अकबर! अब नहीं कर रहे, अब नहीं कर रहे। तो मेरा पेट नहीं किया, जा। अरे सुन तो सही। हाँ। अब न लड़ने के, मैं पुस्तक ठा लूं अपनी। पा लिया जा। जय श्री राम। अल्लाहु अकबर। जय श्री राम। अल्लाहु अकबर। जय श्री राम। अल्लाहु अकबर। हट, हट, हट। में बहुत बड़े प्रकांड पंडित पधार रहे हैं। कोई अपना भविष्य दिखा लो, कोई अपना पुज्जा पड़वा लो, कोई भूतों का झाड़ा लगवा लो, किसी के बच्चे ना होते हो, बच्चे भी बनवा लो। रे बगा, कोई है के घर में? बहुत बढ़िया प्रकांड पंडित आ रहा थारे दरवाजे पे। भविष्य कोई तो दिखा लो, अगली पिछली सारी देख दूंगा। अच्छा जी, आ जाओ पंडित जी, आ जाओ। आ लिया जी, आ लिया। आ जाओ पंडित जी, आ जाओ। ये तो घर में कोई नहीं भाई, उनका ठीक से दिखाई। बैठो पंडित जी। बैठ के जी, बैठ के। बैठ तो गए। रसोई तो उनका दिख गया था जी। हाँ, रसोई तो उनका ही है। बाकी तो बाद में देखेंगे, पहले एक कप चाय बनवा दो। चाय भी आ जाएगी पंडित जी, पहले बैठो, एक बार देखो, आप उसको देखो। पंडित जी, एक बात समझ में नहीं आ रही। जिब पतरा देखो, जिब तो चश्मा हटा लो। जिब मेरा हाथ देखो, जिब चश्मा लगाओ। मेरे हाथ की रेखा ज्यादा मोटी है के? तुम्हारी हाथ की रेखाएं बता रही हैं, आज से 10 साल बाद तुम्हारे पास दौलत ही दौलत होगी। अच्छा जी। दोनों हाथों से उठाओ। के उठाऊंगा दोनों हाथों से? बैग या बोरी? कुछ भी समझ लो, पर उठाओगे। अच्छा जी। अरे, यू फेर आ लिया मुल्ला। अरे, तू कद सी छोड़ेगा मेरा पल्ला? मियाँ पंडित जी, बात में मत डालो खंडत जी, ऐसे पीछा नहीं छोड़ेगा मुल्ला नसरुद्दीन। अरे मुल्ला जी, तुम भी अपना हाथ दिखा लो। पंडित जी बहुत बढ़िया हाथ देखै है, हाथ देख के आगे पीछे की सारी बता दे। आए? और मियाँ, जिनके हाथ कट रहे हो तो पंडित जी उनका क्या पकड़ कर बतलाते हैं? भाई है पूरा राक्षस ही। अरे जिसका हाथ ना है उसका मस्तिष्क देखकर बताते हैं। माँ मियाँ, अब पता चला कि पुलिस वाले स्कूटर वालों को, स्कूटी वालों को या बाइक वालों को हेलमेट पहनने की क्यों कहते हैं? कभी कोई पंडित मस्तिक देखकर ये बता दे कि इधर मत जाना, पुलिस खड़ी है। अरे वाह मुल्ला नसरुद्दीन। अजी काहे का मुल्ला नसरुद्दीन, ये तो पगलुद्दीन है। हम क्या कह रिया है पंडित? बताऊं तेरे को क्या कह रहा हूँ? अरे, अबे बतला ना जरा। अरे मुल्ला जी, लड़ो मत, बैठ जाओ। और पंडित जी, आप मेरा हाथ देख कर न्यू बताओ, मेरी जान को कलेश क्यों रहता है? ओफो, भाई तेरी गलती नहीं है, तेरे घर में तो किसी ने कलेश करवा रखा है। अच्छा। अबे जी। पंडित जी, क्यों झूठ बोल रिया? कौन करवाता? इसके तो ना अम्मी जान ना अब्बू जान। अबे संगीता, ये पंडित तेरे को कलेश बतला रिया है। कौन है वो कुत्ता कमीना हरामजादा? ये रिया, ये पंडित है। अच्छा। ए साले, मैं क्यों होता? बीज तो तू बो रहा, तभी गंदे प्यार रखे दिखे थे। ओए, मेरी ओर को आंख ना काढिए, ना दोनों तो तेरी आंख काढ लूंगा और तेरे इस बैंत को लेकर तेरे पिछोंडे में गाड़ दूंगा। तेरे जैसे ही तो पंडित उल्टे सीधे भाव बताकर लोगों के दिल में शक डालते हैं। और तेरे जैसे मुल्ला मौलवी तबीज गंडे ना करते फिरते। अबे तो मैं क्या तेरे को कह रिया हूँ, मैं तो सबको कह रिया हूँ कि किसी को गुमराह करना, किसी को पथभ्रष्ट करना, किसी के दिल में वहम और शक डालना गलत बात है, चाहे मैं कर रहा हूँ, चाहे तू कर रहा है। छोड़ो इनका। अरे हाथ तो छुड़ा लिया, मेरी दक्षिणा तो दे दो। अरे पंडित जी, कितनी दक्षिणा? बस ज्यादा के बताऊं, 501 रुपए दे दो। 501? हाँ। मेरा हाथ तो इन्होंने 10 साल से पकड़ रखा है, मुझे तो एक भी चवन्नी नहीं दी, और आपने 1 मिनट में आके इनका हाथ पकड़ा, आप इनसे 500 रुपए मांग रहे हो, मैं भी देखती हूँ। अरे रुक जा, क्यों लत्त तू बैर हुई? दूंगा कहाँ तै मैं 501 रुपया? मेरे जेब में तो पड़ा ही 1 रुपया। गए ने घंटा। अरे पंडित जी महाराज, 10 साल पहले और बाद की तो बतला रही है आप कि करोड़पति बन जाएगा, लखपति बन जाएगा। अबे आप वर्तमान में भी देख लेता कि इसकी जेब में 1 रुपया, कहाँ से देगा 500 रुपए? रे मुल्ला जी, बक बक ना करे, तू चुप खड़े रह, मैं तुझे श्राप दे दूंगा। मियाँ ना कसम खुदा की, देख कितना। जा दे दिया श्राप, साले मुल्ला जी तेरी बहू भाजेगी। आए? अबे पंडित, तू भगाएगा मेरी बेगम को? हाँ। निकालो तेरे दम को। अरे, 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 मुल्ला जी, पंडित जी, यहाँ मत करो। यहाँ मत लड़ो। जाओ तुम बाहर। जाओ, जाओ, लाख मसाले मांग रही तेरी दाई। अबे चल गली में, लठ मारूंगा तेरी नजर। चल। अजब ही आदमी है। अरे बैठ तू, तू क्या मुझे पागल मान रही? हाथ पे दिखा लिया और 1 रुपया भी नहीं दिया पंडित जी। अरे मुल्ला जी, तू हमें एक बात बता दे, तू हमारी जान को क्यों आ रहा? ये दो पैसे का हिल्ला कर लेन दे हमें। अबे क्यों लोगों को गुमराह करते फिर रहे हो उल्टी सीधी बात बता बता कर? उल्टी सुद्धी बात ना बताते, राह रीत की बात बतावें। इस पर परेशानी होगी, वही तो पैसे काट देता। नहीं, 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 नहीं भाई, भाई, मेरे गांव में पंडित जी तुम ऐसा नहीं कर सकते। तू भी नहीं कर सकता तो? अबे मैं तो करता ही नहीं। जय श्री राम। अल्लाहू अकबर। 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 जय श्री राम। मैं आज तो बख्श लिया हूँ, मगर फिर नहीं बख्शूंगा। जा। जा, चला जा। तेरी शक्ल। तेरी ऐसी की तैसी। इस मुल्ला जी का कुछ ना कुछ राह बैठाना पड़ेगा, आज ही बैठाऊंगा। हराम, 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 हराम। यू के बात? हराम, हराम। मुल्ला नसरुद्दीन के घर ते राम का नाम। देख सोचन कर, आज बढ़िया है मौका, आज ही मार दे पंडित जी चौका। हराम, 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 हराम। अरे मगर कम्मो। पंडित जी, आप? क्या बात है, धर्म परिवर्तन कर दिया के तुमने, राम का नाम ले लियो? पंडित जी, मैं राम राम ना कह रही, मैं तो अपने मुल्ला नसरुद्दीन को हराम हराम कह रही। इतना शक्की है हरामखोर कि मुझे हर वक्त बांध के रखता है। ओफो, कितना मक्कार है, नारी का इतना बड़ा अपमान। अनर्थ, घोर अनर्थ। देवी, इससे मुक्ति का कोई रास्ता निकालना पड़ेगा। हैं? वो कैसे पंडित जी? वो ऐसे, दिखाओ अपना हाथ, हम अभी बता देते हैं सारी बात। या अल्लाह, तौबा तौबा, मैं किसी गैर मर्द को अपना हाथ नहीं दिखाती। तुम चिंता मत करो देवी, हम अपनी आंखें बंद कर लेते हैं। लाओ, दिखाओ हाथ। जल्दी दिखाओ देवी। ये क्या? आपकी रेखाएं बता रही हैं देवी, आपका जो पति है बड़ा ही धूर्त है, मक्कार है, बेकार है। ऐसे आदमी के साथ जिंदगी बिताना असंभव है। तो महाराज, मुक्ति का रास्ता बताइए। ये आपकी आवाज को क्या हो गया देवी? पंडित जी, गला भर आया आपकी बात को सुनकर। ऐसे मक्कार आदमी को तो जहर दे देना ही अच्छा होता है देवी। लेकिन पंडित जी, जहर दूं किसमें? क्यों देवी, तुम्हारे दूध नहीं होता है? ना, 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 मैं अभी कुंवारी हूँ। हैं? अरे मुल्ला, तू? अबे पंडित, झटका क्यों खा गया? तू मेरे घर आ गया। राम, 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 राम। ये पंडित मेरी गैल की रोकथाम ना करते हुए। अच्छा, अब ये बतला कि तेरे को कब्र में जाना कैसा लगेगा? राम, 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 राम। मैं हिंदू होकर मुसलमान के घर में क्यों जाऊंगा भला? अच्छा, तो फिर ये बतला कि चूहानों में जाना पसंद करेगा? ना, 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 मैं अभी कहीं नहीं जाने वाला, मैं तो घर जाना चाहूँ। अबे, तो अब ये बतला कि अब से कुछ ही पलों के आगे तेरे साथ होने वाला क्या है? मुझे क्या पता? अच्छा, तो अब की पता नहीं और दूसरों को गुमराह करता फिरे, 20-20 साल को आगे का इतिहास बताता फिर रहा। ये बुड्ढा आज मेरा पीछा छोड़ता ही नहीं दिखे। अरे तू मुझे यूं बता दे मुल्ला जी, तू अपनी घरवाली को बांध के क्यों रखे? जो उसे कहीं टॉयलेट में जाना पड़ेगा तो क्या करेगी? घने ने घंटा। अबे अगर वो मेरे को छोड़कर भाग गई, मैंने खुली छोड़ दी, तो क्या तू मेरे को अपनी मिश्रानी दे देगा बदले में? अरे मैं अपनी क्यों दे दूंगा मुल्ला जी, मैं तो खुद ब्रह्मचारी हूँ, मैं इन चक्करों में नहीं पड़ता हूँ। हाँ, तभी तो दूसरे की औरतों के हाथ पे हाथ फेरता है। इस प्रकार का ब्रह्मचारी है तू। अबे तू तो बेरहमचारी है। जी आज कुछ ना कुछ करेगा मेरी टिकट ले। अच्छा मुल्ला जी, मैं तो चलूँ। अबे बैठ, अबे बांध के रखने का कारण नहीं पूछेगा क्या? बता तो फिर। चल तो जरा तन्हाई में को। चल। डालूं तेरे खाई में। अबे खाली खोपड़ी, खाल की खोपड़ी, पहला वचन सुन। सत्य वचन। हाँ, औरत और दौलत खाली छोड़ने की चीजें होती नहीं है। सत्य वचन। क्योंकि श्री राम जी ने सीता जी को वन में अकेला छोड़ा तो क्या रावण उठाकर नहीं ले गया था? ये भी सत्य वचन। अब दूसरा सत्य वचन सुन, अगर औरत को आप खुली छोड़ोगे, खाली छोड़ोगे, बगैर काम के छोड़ोगे, तो वो हजारों का मेकअप करके, हजारों के कपड़े पहन के गलियों में आवारा और खुली घूमेंगी। अब लोगों के ईमान बिगड़ेंगे। ये भी सत्य वचन। क्राइम ज्यादा होंगे। ये भी सत्य वचन। गुनाह ज्यादा होंगे। ये भी सत्य वचन। पाप बढ़ेगा। ये भी सत्य वचन। अपराध बढ़ेगा। ये भी सत्य वचन। अब तीसरा वचन सुन। सुनाओ। अगर अपनी औरत को और दौलत को कोई खुले में गिनेगा तो लुटेर होगी, लुटेरे लार टपकाएंगे। ये भी सत्य वचन। अब एक वचन और सुन, एक कुंवारी कुंती के बगैर शादी के एक बच्चा पैदा हो गया था, कर्ण। ये भी सत्य वचन। तो क्या इतिहासों में नाम नहीं रोशन हो गया था? बिल्कुल सत्य वचन। अबे खाली खोपड़ी, भुस की खोपड़ी, अब संसार में रोजमर्रा कुंवारी लड़कियों के बच्चे हो रहे हैं, ऑपरेशन हो रहे हैं, डॉक्टर पैसे पकड़ रहे हैं, तो क्या ये औरत पे निगरानी रखना, उसकी रक्षा करना, उसको अपनी आंखों के सामने रखना गलत है? ये तो बिल्कुल सत्य वचन है। इसीलिए सभी भाइयों से कहता हूँ कि अपनी अपनी औरतों को बांध के रखो। अरे मुल्ला जी, थोड़ी सी देर थम जा, मेरे पेट में तो गड़बड़ हो रही। मैं तो लघु शंका जाऊंगा और दीर्घ शंका जाऊंगा, और जो थोड़ी सी देर में यहाँ रोक लिया ना तन्ने, सो बंद करा बहुत। अबे, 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 कमबख्त, जा, जा, पहले फ्रेश होके जा और प्रवचन सुनना। अरे मुल्ला जी, मैं तो इस भुंडी बसरी को देखना भी ना चाहता। कौन सुसरा जो उल्टा आवे अब। अबे रुक, रुक, रुक। घने ने ने घंटा। अबे साले सत्य सत्य वचन सुन या मत सुन, मगर नुक्ता ऐसा बता दिया कि पिटेगा जरूर। मुझे बांध के चला गया। हाय अल्लाह, कहाँ मर गया ये मेरा मुल्ला? अबे बोल मेरे रसगुल्ला। आ गए तुम, अब तो खोल दे मुझे। लेकिन क्यों? अरे इतनी देर से बंधी हुई हूँ, बाथरूम लग रहा है। अबे बड़ी बेवकूफ है। अबे भैंस बंधी बंधी गोबर कर देती है, बकरी बंधी बंधी मसेंगन कर देती है, तो क्या तू बंधी बंधी सूसू नहीं कर सकती? अरे मुल्ला, मर जा, खोल दे अब तो, तूने तो मुझे बकरी बना दिया। अबे कम्मो, कसम खुदा की, तेरे से मोहब्बत है, इसलिए तेरे को बांध कर रखता हूँ। ना जाने तेरे जैसी कितनी खुली फिरती है। चल अब तो सुसु करा दे। हाँ, चल चल। चप्पल तो पहना दो। अबे ये रही, पहन। चलिए। जालिम मुल्ला। चलो अंदर। पर्दा तो खिसका दो। हाँ, खिसका रही हूँ, तेरी तकली खिसक रही है। अबे बाथरूम कर रही है या भागने का रास्ता मालूम कर रही है? अरे मुल्ला, ज्यादा बकवास मत कर, नहीं तो मैं तेरी रिपोर्ट कर दूंगी कि तू मुझे हमेशा बांध के रखता है। अबे कम्मो कमीनी, तू तो मेरे नाम की रिपोर्ट कर देगी, मैं किसके नाम की रिपोर्ट करूंगा अगर तू खिसक गई तो? मुल्ला नसरुद्दीन, कर ले मेरा यकीन, मैं कहीं ना जाने वाली तुझे छोड़कर। अबे कम्मो, क्या है कि मेरे कई साथियों को उनकी लुगाई छोड़ गई, इसलिए कुछ यकीन सा नहीं हो रही है। अबे मुल्ला, दवाई और लुगाई पर, दोनों पे यकीन करना पड़ता है। आए? अरे रामफल, रामफल। हाँ भाई। के होया, कहाँ भाग जा रहा? भाई, आज का माहौल तो देखे तो कोई बड़ी बात नहीं, और जो पुराना माहौल देखे, बहुत बड़ी बात है। पहाड़ सा टूट गया, भाई की छोरी भाजगी। अच्छा रे। हाँ भाई। चल भाई, ढूंढांगे। चल भाई। चल। ए रेखा, रेखा, ए रेखा, रेखा, ए रेखा। क्या बांध के न राखी होगी, भाजगी। तेरा दिमाग खराब है पंडित, के कह रहा तू? मैं बहुत पोचा हुआ पंडित हूँ। रहन दे, रहन दे। आदमी को देखते ही बता दूं उसकी रेखा के बोल रही। पंडित, बकवास ना करे। ना, तेरी गलती ना भाई, जिसकी लुगाई भाग जा ना, वो तेरी दाढ़ी बढ़ाता फिरो जा। पंडित जी, अरे लुगाई ना, इसके भाई की लुंडी भाग गई। ये तो घणा बुरा होया भाई। एक काम करो, 1100 रुपए काट दो, थारी रेखा देख के बताऊंगा रेखा कहाँ है। ला भैया, हाथ दिखाओ। अब देखो, ये भी तो औरत है, यू किसी ने बांध के नहीं राखी होगी, जब ही तो भाज रही। क्या कह रहा रे पंडित, तुझे मैं भागती हुई नजर आ रही? फिर यू ढाटा क्यों बांध रखा? ढाटा खोलो और अपना मुंह दिखाओ, हम पंडित लोग सब कुछ जानते हैं देवी। अरे तू क्या कर रही यहाँ? मैं तो तुम्हें ही देखने के लिए आई थी। मजा देखण आई थी तू। अरे, यू गड़बड़ कैसे हुई भाई? पतरा तो यही बता रहा था। अच्छा पंडित, तेरा पतरा ही खतरा बनता दिखे, आ जा एक बार उरे कुछ। अरे, अरे, पंडित, अरे, यू क्या कर रहा? अरे, यू, अरे, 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 देखिए, चल, अरे, पतरा देख। अजी, इस पंडित के मैं भी मार सकती हूँ क्या दो चार? अरे, तू पागल है, पंडित का मारना पाप है। पंडित के मारना पाप है, पर वो तो पाखंडी है ना, मार सकती हूँ ना उसके। तेरी राजी भाई। देखिए, अरे, अरे, बड़े को, अरे, अरे, देखिए, अरे, ये बीरबानी भी आ गई। अरे, मैं कहा, तुम हट जाओ ना, तो मैं भस्म कर दूंगा। भस्म! बच गई जान। अबे आजा जानेमन, ओ तुझे तेरे दुपट्टे से बांध लिया है, बांध लिया है मेरी कम्मो कमीनी, तू है गजब, तुझे तेरे दुपट्टे से बांध लिया है, बांध लिया है मेरी कम्मो कमीनी, तू है गजब। अबे बेगम, इधर तो आ। अबे यहाँ तो कोई नहीं है, लेवे? क्या? अबे केला। आ। चल मेरे साथी, हो चल चल मेरी पत्नी, हो मेरी हथनी, ले जा रिया हूँ तुझको मैं खींच के। अजी मुल्ला जी, मुझे बाथरूम लग रहा है। अब एक बात बतला, सुबह से कई मर्तबा कर लिया तूने, कई बार कर लिया बाथरूम, क्या तेरे पेट में टंकी फिट हो रही है? हाँ। अब ज्यादा जोर से लग रिया है? रुका नहीं जा रिया? नहीं। मामला आउट हो रिया? अजी। ठीक, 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 करता हूँ तेरा जुगाड़। आ। अबे जा, कर ले। ठीक है। अब मुझे ही देखते रहोगे? अजी, अपना मुंह तो परे करो। अबे बेगम, तेरे मियाँ आए हम, कर ले फटाफट। साली बगने वाली लुगाई की दवाई है, उसे हमेशा बांधे रखे। अबे निकल रही है या निकाल रही है? अबे निकल। अबे लग रिया है ना, तो वैसे नहीं आएगी, तेरे को तो खींचना पड़ेगा प्यार से। आ जा, आ जा, आ जा, आ जा, मेरी जान, आ जा, आ जा, आ जा। अरे, अबे पंडित तू? अबे साले, लगता है कि जब तू आज सुबह घर से निकला था नहीं, तो तूने अपना भविष्य नहीं जांचा। अरे मुल्ला, तू तो दूसरी की लुगाइयों को बांधता फिरे, आज तन्ने अपनी कैसे खुली छोड़ दी? आए? वो तो अंदर बैठी थी और जैसे ही मैं उसके पास में गया ना, वो मेरे हाथ बांध के और खुद चली गई कूद फांद के। आए? तो मियाँ पंडित जी, इसका मतलब तो ये हुआ कि ना मुल्ला जी बुरा, ना पंडित जी बुरा। जो बुरा काम करता है वो इंसान बुरा है। चाहे किसी को बांध के रख लो, चाहे निगहबानी में रख लो, चाहे रक्षा में रख लो, जिसे भागना होता है नी, वो तो हर सूरत में भागती है। ल्या तो फिर 551 रुपए। सवेरी मन्ने ही तो कही थी, अक तेरी बीरबानी भगेगी आज। हैं? हाँ।